अरे कुर्सी मंगमनी तोरा पिछवा के नाप के बैठा चाप के, अरे बैठा चाप के चपले रहो। हमरा बुझाइया डर से उठ नहीं जाए कि बैठा चाप के ई लगल न तोरा बाप के बैठा चाप के, ई लगल न तोरा बाप के बैठा चाप के कि लगनी में बहनी तोहर खेले किताबा अरे हितबा रे हितबा अरे हितबा रे हितबा हितबा रे हितबा हितबा रे हितबा लगनी में बहनी तोहर खेले किताबा लगनी में बहनी तोहर खेले किताबा हितबा रे हितबा हितबा रे हितबा लगनी में बहनी तोहर खेले किताबा लगनी में बहनी तोहर खेले किताबा हितबा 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 रे हितबा सोना सवाल का बुझाला छोड़े ले बिजली के तार कमरियों से हेलो हेलो कि कोरा सवाल का बुझाला अरे तोरे ला बिजली के तार कमरियों से कमरियों से कमरियों से बतर वाला मुआ हम कमरियों से बतर वाला मुआ हम कमरियों से बतर वाला मुआ हम हितबा रे हितबा लेकिन तैसे पहले बरियाती का नाश्ता को लेल के हुनका लेल गाड़ दिए किछ की कुर्सी मंगमनी की कुर्सी मंगमनी तोरा पिछवा के नाप के अरे बैठा चाप के अरे कुर्सी मंगमनी तोरा पिछवा के नाप के बैठा चाप के, अरे बैठा चाप के चपले रहो। हमरा बुझाइया डर से उठ नहीं जाए कि बैठा चाप के ई लगल न तोरा बाप के बैठा चाप के, ई लगल न तोरा बाप के बैठा चाप के और बाबा नाश्ता करवनी नाश्ता करवनी तोरा मुहवा के नाप के खाला चाप के, अरे खाला चाप के ई लगल न तोरा बाप के खाला चाप के, ई लगल न तोरा बाप के खाला चाप के बाकी हितई में चार दिन खातिर बाकी हलवा चाहे गई बाकी हितई में चार दिन खातिर बाकी हलवा चाहे गई ई लगल न तोरा बाप के बैठा चाप के और कहबै नाश्ता मंगमनी तोरा मुहवा के नाप के खाला चाप के, अरे खाला चाप
बरतिया तो हर बहिनी लीजिए पहले फोटो लीजिए।